नमस्कार दोस्तों, मैं आप लोग तो अपने चैनल में स्वागत करता हूं। तो आज मैं फिर से आप लोग के बीच बहुत ही धांसू मैटर बोलबम तो लेकर आया हूं। तो अगर आप मेरे चैनल पर नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें तथा बेल आइकन का बटन दबाना ना भूलें और लाइक कमेंट जरूर करें कि आज मैं कौन से ट्रैक पर और कैसा सॉन्ग लिखूं आप लोग के लिए। तो ये आज का सॉन्ग बहुत ही धांसू है। बोलबम था अवधेश प्रेमी के ट्रेड पे है। टिकली पर टेम्पो वाला फंस गल बा। तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और वीडियो तो पूरा देखें। तो देर न करते हुए आप लोग के बीच मैं डमी देता हूँ। बाबा के नजरिया दैनी दुआरिया, बाबा के नजरिया दैनी दुआरिया, वही जे नजर लड़ गइले, वही जे नजर लड़ गइले बा। ये भौजी हो देवघर में लभर ये दो पट गइले बा। ये भौजी हो देवघर में लभर ये दो मिल गइले बा। ये भौजी हो देवघर में लभर ये दो पट गइले बा। अंतरा सुनिए। मीठी मीठी बात कैले हमारा साथ हो, कहेला ती छोड़ब नहीं हम तो हराथ हो। मीठी मीठी बात कैले हमारा साथ हो, कहेला ती छोड़ब नहीं हम तो हराथ हो। पाता दे दो दाव के आ जाइब पाँव से, हमर मन डोल गइल बा। पाता दे दो दाव के आ जाइब पाँव से, हमर मन डोल गइल बा। ए भौजी हो देवघर में लभरे दो पट गइल बा। देवघर में लभरे दो पट गइल बा। देवघर में लभरे दो पट गइल बा। तो लास्ट अंतरा सुनिए। बबुआ आशीष रिंकू ते कैसे समझाई, आदि साहिल के लेनी हम आजमाई। बबुआ आशीष रिंकू ते कैसे समझाई, आदि साहिल के लेनी हम आजमाई। पवन निदर दी चल गइल जल्दी, हमके नंबर दे गइल बा। पवन निदर दी चल गइल जल्दी, हमके नंबर दे गइल बा। ए भौजी हो देवघर में लभर दो पट गइल बा। देवघर में लभर दो पट गइल बा। ए भौजी हो देवघर में लभर दो पट गइल बा। देवघर में लभर दो पट गइल बा। तो यहीं पर समाप्त हुआ। ये मेरा वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट करके जरूर बताएं। जय हिंद, जय भारत।